अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां बरकत बलोच ऐं मूंसां गॾु आहे सीनियर सहाफ़ी काज़ी अगनशर। अॼु असां ॻाल्हि ॿोल कंदासीं जेका मौजूदा जेका लॉकडाउन जी सूरत हाल आहे ऐं सिंध हुकूमत जा फ़ैसिला आहिनि ऐं इन दौरान जेका लॉकडाउन जा इज़ाफ़े जा त फ़ैसिला थियनि पिया, लेकिन ख़ासि तौर ते जेको असांजो रवैयो आहे न आवाम जो दुरुस्त नज़र अचे थो न हुकूमत जो। ॿई जेके आहिनि हवा में तीर हणंदे नज़र अचनि था। आवाम जेकी आहे उनखे ख़बर ई न आहे त लॉकडाउन आहे छा। उहे लॉकडाउन जी ॻोल्हा में सॼो शहर जेको आहे माण्हुनि जो भरियलु आहे ऐं ख़ासि तौर ते जंहिंखां पुछो त हीअ हड़ताल आहे, हड़ताल न आहे, लॉकडाउन आहे। उन्हनि खे चयो त शहर बंदि आहे, शहर बंदि न आहे, लॉकडाउन आहे। इहो ॾिसूं था काज़ी अगनशर आइसोलेशन लॉकडाउन हिकिड़े क़िस्म जी अहिड़े क़िस्म जा पैगामात ॾिना वञनि था जेके पहिरीं ॻाल्हि कंदासीं त आम माण्हू खे ख़बर कान थी पए त गवर्नमेंट जो जेको हीउ अंदाज़ आहे माण्हुनि खे अवेयरनेस ॾियण जो, पैगाम ॾियण जो, इन जे हवाले सां छा चवंदो तव्हां? असल में उस्ताद वॾी महिरबानी। सभ खां पहिरीं त असांजा इलाइक़ा जेके आहिनि ॿाहिराड़ी वारा इलाइक़ा आहिनि, हिते माण्हू वीचारा अॿो सादा घणा आहिनि। असां अक्सरियत शहर वारा माण्हू त पंहिंजे घरनि ते महदूद थी विया आहिनि, उहे पंहिंजो पाण खे उन्हनि आइसोलेशन में करे छॾियो आहे। पर जेके ॿाहिराड़ी वारा माण्हू जीअं असांजे ॻोठनि खां माण्हू अचनि था, असां मुलाक़ात ते असां खां पुछूं था बाबा जॾहिं शहर बंदि आहे, रेंजर पुलिस ॿिया तव्हांखे बेइज़तो बि कनि था, तव्हां खां पुछा बि कनि था, उठ वेह बि करायो था, लठियूं बि खयो, तव्हां अचो छो था? उहे चवंदा असां लॉकडाउन ॾिसणु आहियूं। हाणे उन्हनि माण्हुनि खे इहा ख़बर ई न आहे त लॉकडाउन आहे छा। लॉकडाउन इन लाइ कयो आहे तव्हां पंहिंजे घरनि ते रहो, न उहे अचनि था लॉकडाउन ॾिसण लाइ। जीअं तव्हां पंहिंजे इंट्रो में चयो त असांजी जेका सिंध हुकूमत या पाकिस्तान हुकूमत दुनिया में त इन वबा खे कंट्रोल करण जो वाहिद तरीक़ो इहो ॻोल्हियो आहे त माण्हुनि में सोशल डिस्टेंस रखो ऐं जेका हजूम आहिनि उन्हनि खे तव्हां जेको हटायो, माण्हुनि खे अलॻि अलॻि कयो। ऐं उन खां अलावा जेके हथ धोइण या अहिड़ी शइ जेके उन्हनि ॿुधायूं आहिनि ॻाल्हियूं एहतियाती तदाबीर जेके ॿुधायूं त असांखे उन्हनि ते अमल करणु घुरिजे। उन खां अलावा तव्हां ॾिसो जेके हाणे पैसा विरहाइजनि था पिया, ऐं पंहिंजे दफ़्तर जे ॿाहिरों जॾहिं तव्हां ज़फ़र बाज़ार जी जेका गर्ल्स कॉलेज आहे उन में वञी ॾिसंदो त हज़ारनि जी तादाद में औरतूं वेठियूं आहिनि। त उनखे इंतिज़ामिया में एतिरी बि न आहे जो उन्हनि जे लाइ को डिस्टेंस वारी जॻह या उन्हनि खे मुफ़ासिले जे लाइ के निशान आणे ऐं कंहिं सुठे तरीक़े सां इन खे पैसा जेके डिलीवर थियनि। त असांजी इंतिज़ामिया जूं बि कोताहियूं आहिनि, असांजे कुझु माण्हुनि जूं तबिके खे माना हिकिड़ो जीअं हिकिड़ो पैगाम आहे उन पहुचाइण जे हवाले सां का अहिड़ी शइ न आहे। अच्छा, असांखे ॿियो बि अगनशर तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि अहम आहे डिस्कस करणी, उहा इहा त ख़ासि तौर ते हिकु औरत जेका मुस्तहिक आहे जंहिंजो नंबर नालो उन में आहे एड थियल, पर उन बावजूदि केतिरियूं ई औरतूं 3 खां 4 औरतूं इहो सम्झी उते पहुचनि थियूं त इहे पैसा शायदि हर माण्हू खे मिलंदा, पर इन हवाले सां न त उते को ऐलान कयो वेंदो आहे, न उन्हनि खे सम्झाइबो आहे त बाबा हीअ जेके पैसा आहिनि रुॻो उन्हनि मख़सूस जेके लिस्ट जा आहिनि, माण्हू लिस्ट में शामिल आहिनि उन्हनि जा आहिनि, रुॻो उन ते ॾंडो फेरनो आहे। जेको मैसेज अचे थो न एहसास प्रोग्राम जेको 12,000 मिलंदो, जेको मैसेज अचे थो जंहिंमें आयल उन्हनि खे चवंदो आहे त उन में वाज़े तौरु लिखियलु हूंदो आहे त तव्हांखे रक़म वसूल करण वारो मैसेज ईंदो, पोइ तव्हां सेंटर ते वञो। पर जंहिं ॾे अहल जो मैसेज आहे उहे बि सेंटर जे ॿाहिरां मौजूदु आहिनि। त असां काश टीवी जे प्लेटफॉर्म तां अहिड़नि दोस्तनि खे जेको ॿुधाईंदासीं त जॾहिं तव्हांखे पेमेंट वसूल करण जो मैसेज अचे पोइ तव्हां सेंटरनि ते वञो ऐं तव्हां पाण बि जेको सोशल डिस्टेंस आहे, जेको मुफ़ासिलो आहे, उनखे तव्हां पाण बि फॉलो कयो। छो त अगरि तव्हांखे लॻी त तव्हांजे पूरे ख़ानदान खे लॻंदी। त काश टीवी पारां जेको इहे अवेयरनेस वारो प्रोग्राम आहे त तव्हां ऐं काश टीवी जो सच जेको आहे जसल हाणे ऐं असां चाहियूं इहो था त माण्हुनि में जेका अवेयरनेस आहे उहा पैदा थिए ऐं गवर्नमेंट ख़ाली कुझु बि नथी करे सघे जेसीं ताईं मीडिया बि पंहिंजो किरदारु, गवर्नमेंट जो जेको किरदारु आहे, माफ़ु कजो, जेको किरदारु हिन टाइम ॾिसो पिया उहो बि त तसली बख़्श न आहे न। जेको हिकिड़े 200-500 ॻोठनि में ट्रेक उन्हनि जेके माण्हुनि जे लाइ घर फैमिलीज़ जे लाइ राशन मोकिले छॾनि था ऐं जेके कुझु नाराज़गियूं बि हलनि थियूं पियूं, त हिन महिल जेके ग़ाइबाना हिकिड़ी तक़सीम आहे उन जे लाइ बि त हिकिड़ो अबाम आहे माण्हुनि में। असल में बदकिस्मती चइजे खणी त असां हमेशह असांजा माण्हू सियासी जेका धड़ाबंदी आहे न उन में पिसजा आहिनि। जेके हुकूमत में वेंदा आहिनि पोइ उन पंहिंजी मर्ज़ी मुताबिक़ पंहिंजे वोटरनि खे पोइ भले उहे मुतासिर थियनि न थियनि, भले उन्हनि जो हिन लॉकडाउन सां को वजह वास्तो हुजे, उहो ज़िमेदार हुजे, भले उहो पंहिंजे कमकार कंदड़ हुजे, पर उहो पंहिंजे वोटर खे ख़ुशि करण लाइ सियासतदान जेको आहे ग़रीब तबिके खे पीअनि था पिया। जॾहिं असां कोशिशि इहा कई आहे त जेका कुझु दोस्तनि सां मिली करे असां बि राशन वारे कारे ख़ैर में हिसो वरितो होसीं, त असां इहा कोशिशि कईसीं, ॾिठोसीं त लॉकडाउन सां जेके मुतासिर आहिनि दिहाड़ीदार माण्हू जेके आहिनि, जेके लॉकडाउन जे करे पंहिंजे घरनि में वेही रहिया आहिनि गुज़िरियल 20-22 ॾींहंनि खां वठी, त सफ़ेद पोश तबिको जेको कंहिं घुरी ई नथो सघे, असां केतिरनि अहिड़नि सफ़ेद पोश माण्हुनि जे घरनि ते वञी पहुचायोसीं जॾहिं उन्हनि जी अखियुनि में हिकिड़ी चमक ॾिठी थिए, ख़ुशी थी थिए, त असां पंहिंजो पाण खे ख़ुदा ॼाणे थो
ख़ुशि नसीब महसूसु कयो त असां इन्हनि माण्हुनि जे चहिरनि ते जेके परेशान आहे न कंहिं घुरी सघंदा न कंहिंजे अॻियां हथु फैलाए सघंदा उनजे चहिरनि ते मुर्क आंदी आहे त गवर्नमेंट खे बि ईअं करणु घुरिजे जेके ॿिया जेके असांजा फलाही इदारा कमु कनि पिया त अहिड़नि माण्हुनि जी जेको आहे उन्हनि खे राशन पुॼायो जेके हिन लॉकडाउन जा मुतासिर थियनि। मां तव्हांखे ॿुधायां हिकिड़ो कॉलोनी में जिते मां रहां थो उते मुंहिंजे साम्हूं हिकिड़ो वॾो बंगलो आहे पर उहो अरब खरबपति माण्हू आहे। त हक़ीक़त में हुनजी नौकिराणी मूं वटि आई त मूंखे साहब मोकिलियो आहे त राशन ॾियो माना नौकिराणी जे लाइ बि नथा करे सघनि माण्हू उनखे बि मां उनखे ॾिनो मां अधी खे सम्झायुमि त अधी तव्हां पंहिंजे साहब खे चओ त उहो जेके हिते हिन पूरी कॉलोनी में नौकिराणियूं कमु कनि थियूं पियूं त उन्हनि सॼनि खे ॾेई सघे थो बासानी ॾेई सघे थो त तव्हां उनखे सम्झायो उहे बि ॾियनि। चए था मूंखे हुन मोकिलिया मां वरी बि हुनखे जेको असां वटि हुयो हाल मां हुन अधी खे ॾिनो त असांजा अहिड़ा माण्हू आहिनि जेके माना जे ख़ानदान जी फैमिली जी पुटनि जी अगरि तनख़्वाह तव्हां ॿुधो तव्हां हैरान रहिजो घटि में 14 खां 15 लख रुपया उन ॾींहुं तव्हांखे जेको यादि हूंदो त मां तव्हांखे शाम जो कॉल कई। नाज़रीन मां शाम जो वक़्तु हुयो त ॾहकी टाउन कमेटी जो हिकिड़ो वीचारो मुलाज़िम हुयो उनखां पोइ उनखे शायदि कढियो वियो पना विकिणे करे गुज़र सफ़र कंदो मूंखे ख़बर पई त हुनजा जेके बचा आहिनि ॿारड़ा आहिनि हिकु राति खां बुख ते आहिनि। जीअं मां मुंहिंजे साम्हूं मानी आई त मां यकीन कयो पंहिंजी मानी उन्हनि जे हवाले कई छो त असां बि हिकिड़ा हल्का नंढड़ा वर्कर हुआसीं एतिरी सघनि कंहिंखे राशन ॾेई सघूं जो हिकिड़े खे ॾियूं पिया त ॿिया वरी नाराज़ थियनि पिया त उहा पकल मानी उनजे हवाले कईसीं। मां काज़ी अगन खे रिंग कई त काज़ी अगन हिकिड़ी फैमिली आहे ऐं उन सां ई सूरत हाल आहे त बिना कंहिं देरि जे शाम जे वक़्तु तव्हां पहुतो। मां काज़ी अगन खे चयो त यार तस्वीर हिकिड़ी थी वञे छो त उत्साह पैदा थिए त यकीन आहे त मूंखे हैरानगी बि थी अखियुनि में ॻोड़ा बि आहे जॾहिं तव्हां चयो त तस्वीर न आहे कढणी तस्वीर असल में अजीब माना कैफ़ियत इहा तव्हांजी हक़ीक़त आहे त असांजे रवैयनि में हिन वबा वारे टाइम जेका हिन टाइम माण्हू न जेके वीचारा हथ अॻ में न फैलाइनि तव्हां चओ त पना मिड़े बि पंहिंजो घरु हलाईंदो बिल्कुलु घर अहिड़नि माण्हुनि जी तस्वीर कढणु असांजी नज़र में तज़लील करणु बराबरि छो जेके दोस्त ॾियनि पिया असां पाण बि कुझु नथो दोस्तनि सां मिली करे कयोसीं जेके ॾियनि पिया उहे बि इन शइ खां मना कनि पिया त पब्लिसिटी न आहे करणी तस्वीर न आहे कढाइणी ऐं अहिड़नि माण्हुनि जे घर ताईं पुॼाइणो आहे जेके ज़रूरतमंद हुजनि ऐं जेन्युइन हिन लॉकडाउन जा मुतासिर हुजनि त असां काश टीवी जे हिन प्लेटफॉर्म तां जेके मुख़ैर हज़रात हिन वक़्तु हिन जेका मुसीबत वारी घड़ी में ग़रीबनि जी ख़िदमत करणु चाहिनि था त उहे कंहिं बि DC कंहिं बि AC कंहिं बि मुख़्तियारकार जे हवाले उहो राशन न कनि उहे पाण ॻोल्हिनि अहिड़नि माण्हुनि खे उन्हनि जे दरनि ते वञी उन्हनि जे दरवाज़नि ते वञी करे पुॼाइनि जीअं ओरिजिनल जेके मुतासिर आहिनि उहे रहिजी न वञनि की किथे को बुख वेगे अहिड़ो माण्हू न मरी वञे जेको कंहिंजे अॻियां हथु न फैलाए सघे जो ख़ुददार माण्हू आहे जेको कमाए करे खाइण जी जंहिंखे आदत पियल आहे पिनण वारो त हमेशह ई पिनंदो रहंदो भले उहो वबा हुजे भले कहिड़ी बि हुजे त आदत पइजी वई आहे माण्हुनि खे असां अहिड़ा इहो माफ़ु कजो अगन शहर हिकिड़ी शइ बि साम्हूं आई आहे उहा छो त तव्हां फील्ड में रहियो तव्हां राशन बि तक़सीम कयो 100,000 माण्हुनि में उन्हनि जे घरनि ताईं पहुतो बग़ैर उन फोटो सेशन जे कुझु अहिड़ा माण्हू बि आहिनि जेके जीअं तव्हां चयो त माना हिकिड़ो बंगले में वेठल आहे कुझु अहिड़ा माण्हू आहिनि जंहिंजो लॉकडाउन सां का शइ मुतासिर न थी 6 महीननि जी ओधर ते उहे ज़मीनुनि ते हुन ते उहे बि राशन जी सफ़ में गवर्नमेंट बि चए थी त बाबा यूसिन में ॾियो हिन में छा इहा छा माजरा आहे त उन्हनि जो लॉकडाउन जे हवाले सां जेके ॾिहाड़ी वारा मज़दूरी न आहिनि ज़रिए माश उन्हनि जी इंडस्ट्री बि उहा साॻी ॻाल्हि आहे सियासी ख़ुशी हासिलु करण लाइ माण्हू इहो शइ कनि था जेके ॿाहिरि वञी करे अली रज़ा मुंहिंजो नंढड़ो भाउ उन मूंखे हिकु दफ़ो फ़ोन कई ज़ात न खणो चई उन माण्हू आहिनि उहे वीचारा मिसकिन आहिनि उन्हनि खे बि राशन ॾे मां त उहे छा कंदा हुया चई माल चारींदा आहिनि सची हक़ीक़त चई माल चारींदा मां त हा माल त हाणे बि उहे चारीनि था त उहे लॉकडाउन सां कीअं मुतासिर थिया मां कोन ॾींदुमि इन सिधी ॻाल्हि आहे अहिड़े माण्हू कोन्हे जेको लॉकडाउन जो ओरिजिनल मुतासिर हुजे सियासतदाननि खे बि असां हथ ॿधी अर्ज़ु कंदासीं कामोरनि खे बि अर्ज़ु कंदासीं जेके मुख़ैर हज़रात कमु कनि था पिया कंहिंजा नाला खणूं सुठो कमु कनि था पिया माण्हू पर उन्हनि माण्हुनि खे असांखे गुज़ारिश कंदा कंहिं AC DC जे हवाले करण जे बजाए अहिड़नि मुतासिरनि खे ॻोल्हे उन्हनि जे दरवाज़नि ताईं पहुचनि जी। अच्छा असां आख़िरी मुंहिंजो सुवालु आहे इन मुख़्तसर पैगाम दौरान त जेके असांजा कुझु ख़ासि तौर ते मीडिया पर्सन बि माना उहे पाण खे कंहिं न कंहिं तरीक़े सां उनजा जेके उन्हनि ॿाहिरि जो वजूदु उनजो अलॻि आहे अंदरि जो अलॻि आहे हक़ीक़ी माना में अमली तौरु नथा कनि छा इहो हिकिड़ो जेको ट्रेंड आहे पाण खे फेक फेम जो बुख़ार आहे जेको छा इहो असां बि त न वधायो आहे त सेल्फी बाबा कढणी आहे हिकिड़े सहाफ़ी खे ॾियणी आहे उन वायरल कर छो त उहो माण्हू पाण त नथो करे न 5 खां 8 अहिड़े क़िस्म जा माण्हू गॾु रखे थो। उस्ताद तव्हां सीनियर माण्हू अॼु खां तव्हां हिकु ॾहाको पोइते हलिया वञो त सहाफ़त कीअं हुई ॾुखी इंतिहाई ॾुखी हुई पर जॾहिं हिकिड़ी सहाफ़त में जिद्दत आई आहे सोशल मीडिया आई आहे जंहिं वटि टच मोबाइल आहे उहो पाण खे सहाफ़ी ज़ाहिर कंदो आहे सहाफ़ी महसूसु कराईंदो आहे पर सहाफ़ती मैच्योरिटी
उहा तॾहिं ईंदी आहे जॾहिं माण्हू तरबियत हासिलु कंदो आहे, सुठनि इदारनि में कमु कंदो आहे, सुठनि माण्हुनि सां गॾिजी कमु कंदो आहे। असां जेको 2008-09 में मां तक़रीबन तव्हां सां गॾियुमि, उन खां पोइ सिखिया वरिती। अॼु बि असां जज़्बाती सहाफ़त जी कैमरा जे टाइम न थींदा आहियूं। हर कंहिं सां सहाफ़ी पंहिंजे इख़लाक़, पंहिंजे लफ़्ज़नि, पंहिंजे सुवालनि सां सुञातो वेंदो आहे। जज़्बाती उहो थींदो आहे जेको हिकु धुरियो हूंदो आहे। त असल में मामला इहे आहिनि त माण्हू सोशल मीडिया जे फेम जे वकड़ में अहिड़ा वकिड़जी विया आहिनि जो उहे चवनि था असां सोशल मीडिया ते को जीअं असांजी तस्वीर रखी वरी असांजी बि तारीफ़ करे त जेको आहे काज़ी अगन बेबाक, बरकत शर बेबाक, वॾा ठका वञनि। त इन चकर जेको आहे न असांजी सहाफ़त जो बि ॿेड़ो ॿोड़ियो आहे। त सेल्फी जेका सोशल मीडिया जी सेल्फी आहे, जिते मुख़ैर हज़रात जो ॿेड़ो ॿोड़ियो आहे, उते सहाफ़त जो बि न ॿेड़ो ॿोड़ियो आहे, उते सियासतदान जो बि न ॿेड़ो ॿोड़ियो आहे, कामोरनि जो बि न ॿेड़ो ॿोड़ियो। जॾहिं असां इन फेम खां निकिरंदासीं, इन सोच खां निकिरंदासीं त सेल्फी सॼो कुझु न आहे, अमली कमु कजे। सिखण को ॾोह कोन्हे, कंहिं बि उस्ताद वटि वञी करे तव्हां सिखी सघो था। जेसि ताईं तव्हां कंहिं ख़बर जो मतिलबु हिकिड़ो जेके ख़बर ई न आहे त ख़बर आहे छा, इनजो स्ट्रक्चर छा आहे, ऐं ख़बर जा जेके ज़रूरतूं घुरिजूं आहिनि उहे पूरियूं करणियूं बि आहिनि या न आहिनि, रुगो बसि फोटो कढ। कुझु त असां इहो बि अगन शइ ॾिठा आहिनि, एतिरा माण्हू सुबुह जो माशाल्लाह मां त हैरान आहियां, उन्हनि माण्हुनि वटि एतिरा इहे जेके पैकेज जा पैसा किथां सुबुह खां वठी नाज़रीन उहे शाम ताईं लाइव हूंदा आहिनि। जेको घिटी में मिली वियो उहो बि लाइव आहे, अॻियां वीचारो खे सौदो वठिणो आहे, टैबलेट वठिणो आहे, उनखे लाइव करिणो आहे। उन्हनि हर इहो छा हिकिड़ो ब्लैकमेलिंग जो ट्रेंड आहे या हिन में बि का सचाई आहे या वाक़ई को दर्द आहे? असल में लाइव उस्ताद या का शइ ॾेखारिजे त अहिड़ी शइ ॾेखारिजे जेका कंहिं सबक़ आमोज़ हुजे या जंहिंखां माण्हू कुझु सम्झी सघनि, जंहिंखां कुझु सिखी सघनि। या वरी जेके असांजा दोस्त इन लाइव वारी वबा में मुब्तला थिया आहिनि जेका किरोना खां बि वधीक ख़तरनाक आहे, त उन्हनि दोस्तनि खे जेको आहे पहिरें मीडिया जी जेके आहे किताब का ज़रूरी न आहे को जर्नलिज़म थियलु हुजे, मार्केट में किताबूं खोड़ मौजूदु आहिनि, सुठा जेके असांजा एंकर आहिनि, सुठा असांजी घोटकी में केतिरा ई असांजा सीनियर सहाफ़ी आहिनि। त झटि जेकॾहिं 2-3 महीना उन्हनि सां गॾु रहिया त उन्हनि जे अंदरि बि मैच्योरिटी अची वेंदी, ऐं मैच्योरिटी लाज़मी आहे हर प्रोफेशन में। जेसि ताईं तव्हां मैच्योर न थींदो तेसि ताईं धिकनि थाॿनि में माण्हू हूंदो आहे। त सभु पहिरियों असांखे मैच्योर थियणु घुरिजे, असांखे सिखणु घुरिजे। सिखणु ॾोह कोन्हे को, बिल्कुलु सिखा ज़रूरी आहे, माण्हू सिखिया वठे। ईअं न करे जो जंहिंखे उर्दू जा को 4 टिकर लिखणा हुजनि, लिखणु ईंदा हुजनि, उनखे खणी करे गॾु घुमाइणो पए। माण्हू पंहिंजो कमु पाण करे, कैमरा खां वठी करे हर शइ ताईं। अॼु ताईं उस्ताद तव्हां सां गॾु मूंखे रहम तक 20 साल 20 न त कोई 15 साल पक्का थिया त अॼु ताईं मां वटि कैमरामैन कोन्हे। मां पंहिंजो पाण कमु कंदो आहियां कैमरा ते। बिल्कुलु असां जेको ॾिसंदा आहियूं न अख़बार वठी ईंदो आहे 10 कापियुनि वारी PDF छा चवंदा आहिनि फाइल उहा अचे थी, त उहो बि पंहिंजो हिकिड़ो कैमरामैन रखे थो। त असांखे पहिरियों कैमरामैन बि रखे थो, इंजीनियर बि रखे थो, असांखे सभु कुझु पाण खे सिखणु प्रोटोकॉल बि मिले, को गार्ड बि हुजे। त इहो ज़वान आहे सहाफ़त जो ऐं असांजे रवैयनि जो ऐं असांजी अगन शर वॾी महिरबानी। इंशाल्लाह असां मुख़्तलिफ़ मौज़ूअनि ते तव्हांजे साम्हूं ईंदा रहंदासीं ऐं असां तव्हांखे बि भलीकार कयूं था त असांजे लाइ तव्हां वक़्तु कढो था ऐं असांजे हिन प्रोग्रामिंग में शामिलु थियो था। नाज़रीन कंहिं बि जीअं असांजो अॼु जो प्रोग्राम इहो स्पेशल ट्रांसमिशन में त तव्हां हिन वक़्तु ख़ासि तौर ते असांजी हुकूमत या असांजी आवाम या जेको इहो असांजो मुआशिरो आहे, कंहिंखे का बि ख़बर न आहे क़यामत जो मंज़रात यानी कि उनखे करिणो छा आहे। हुकूमत खे इहा ख़बर न आहे त जेके वाक़ई हक़ीक़तनि जेके कारोबार में मुतासिर थियल तबिको घटि वधि ज़्यादा केरु आहे, ऐं ख़ासि तौर ते उन्हनि माण्हुनि खे रजिस्टर्ड कयो वियो आहे जेके ऑलरेडी रजिस्टर्ड आहिनि। ग़रीब रजिस्टर्ड बि न आहे, ग़रीब तबिके जी का बि विरासत बि न आहे, यानी कि ग़रीब कंहिं खाते में बि न आहे। उन्हनि खे इहा बि ख़बर न आहे, जंहिं सबबु अॼु इहा हालत आहे त वज़ीर आला सिंध पारां लॉकडाउन जे ऐलान खां पोइ माण्हू शहर में इहो ॾिसणु अचनि था त लॉकडाउन आहे कहिड़ी भला। बिल्कुलु उन्हनि खे इहा ई ख़बर न आहे त इहो लॉकडाउन चइबो छा के आहे, आइसोलेशन आहे छा। ऐं असां यकीन कयो त हिकु त अंग्रेज़ी जे बुख़ार में मुब्तला थी चुका आहियूं, ॿियो असां वटि रवैया जेके आहिनि रुगो इनफ़रादी आहिनि। हर माण्हू सियासत चमकाइण जे चकर में आहे, हर माण्हू चए थो त मां हमदर्दनि जी लिस्ट में हुजां, वाह वाह थिए, रुगो फेक फॉर्म हुजे, इंसानियत जो दर्द कंहिं में बि न आहे। इन करे हीअ जेके बि फ़ैसिला थियण खां पहिरां हिकिड़ी फिज़िबिलिटी ठाही वञे अवेयरनेस जे हवाले सां या कंहिं बि हवाले सां।